जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। मित्रों, आज है गणेश चतुर्थी और गणेश चतुर्थी में गणेश जी की बहुत जगह स्थापना होती है, लगभग हर गांव, हर गली, हर मोहल्ले में स्थापना होती है। लेकिन उसके बनाने वाले जो कलाकार हैं हमारे त्रिभुवन भैया, ये देवरी भखारा में पीछे पोस्टर लगा हुआ है, देख सकते हैं पीछे उनका पोस्टर लगा हुआ है। यहाँ सभी प्रकार के देवी देवताओं की मूर्ति तैयार की जाती है, मिट्टी, मार्बल, सीमेंट, ऐसे मतलब बहुत सारी चीज का यहाँ पर मूर्ति बनाते हैं। तो आइए चलते हैं त्रिभुवन भैया के इस मूर्ति कला केंद्र में और देखते हैं किस किस तरह का आज गणेश भगवान की मूर्ति बनाई गई है। ये अभी अंदर जा रहे हैं त्रिभुवन भाई के घर। ये इधर इसका डेंटिंग पेंटिंग का प्रेशर वाला मशीन रखा हुआ है। ऊपर में भी बहुत सारी मूर्ति बता रहे हैं। अभी हम लोग छत में जा रहे हैं। अच्छा, छत में भी वो शेड बना के रखे हैं ना, बढ़िया। ये कलाकार का घर है। कलाकार के घर को आप देख सकते हो, जितने भी कलाकार रहते हैं ये लोग धन से तो अमीर नहीं रहते हैं, लेकिन कला के बहुत बड़े धनी रहते हैं। और ये इधर आ गए त्रिभुवन भाई के पास में। नमस्कार। ये डेंटिंग पेंटिंग कर रहे हैं त्रिभुवन भाई। और इधर भी बहुत सारी तैयारियां चल रही है। उधर बप्पा जी को गहना जेवर भी पहना रहे हैं भाई। और इधर बहुत छोटा छोटा गणेश जी की मूर्ति है। आइए, मैं आपको दर्शन कराता हूँ। ये देखिए, मित्रों, गणेश जी की ये मूर्तियां देखकर आपको कैसा लगा? अगर अच्छा लगा हो तो फिर इस वीडियो को लाइक करें, शेयर करें और कमेंट ज़रूर करें। और मेरे चैनल में अगर नए आए हो तो फिर इस चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। इधर बप्पा जी की डेंटिंग पेंटिंग चल रही है। त्रिभुवन भाई, मैं थोड़ी देर में बात करूंगा क्योंकि वो अभी थोड़ा व्यस्त हैं। थोड़ी देर में उनसे बात करते हैं। ये आँखी नहीं हो गई का? वो आँखी नहीं खुल रही, इस्तेमाल हरे का? दे। हो गए? दे ना। यहाँ पर बहुत दूर दूर से लोग मूर्ति लेने के लिए आते हैं और बहुत सारी मूर्तियाँ भाई बना के रखते हैं। देखिए, छोटा छोटा, कई बार तो ऐसा होता है, कई बच्चे लोग शौक से रखना चाहते हैं, उनको हमारे जो भैया है वो फ्री में भी मूर्ति दे देते हैं, ले जाओ, जाइए, रखिए करके। इस तरह का दिलेर व्यक्ति है ये। ये जो गेट देख रहे हैं बड़ा वाला, इसको भी भैया जी ने यहाँ पे निर्माण किया। इस तरह बना हुआ है। ये गणेश भगवान के सब ज्वेलरी इधर रखा हुआ है, रंग, ज्वेलरी सब। संगवारी हो, अभी हमर त्रिभुवन भैया आ गए हे। अब भारी बिजी रहिस, ऊपर में बनात रहिस, अभी गणेश भगवान के डेंटिंग पेंटिंग करत रहिस हे। त मैं परिचय करात हूँ, भैया त्रिभुवन भैया देवरी में रथे अउ एकर मूर्ति कला केंद्र है। त हमन भैया ला यही जानना चाहबो कि ये मूर्ति कब से बनात हो आप? मैं मूर्ति ला बचपन से बनात हवं। अच्छा। मोर पिताजी एक पेंटर रहिस हे। अच्छा, अच्छा। उससे मतलब कुछ कुछ ज्ञान मिलिस मोला। हाँ, हाँ। ज्ञान मिले के बाद में गाँव में कुछ कलाकारी करे ल धरे। हाँ, हाँ। ओकर बाद में हाँ, हाँ। निमोरा गया, निमोरा में पिलू राम साहू के पास हाँ। 14 माह तक तो ओकर ट्रेनिंग करे। अच्छा, अच्छा। ट्रेनिंग करे के बाद में हाँ। मैं अपन गांव में ये दे अलवा जलवा पेट बिकाली के लिए, रोजी पानी के लिए ये करत हूँ मूर्ति कला ला। हाँ, हाँ। हाँ, भगवान के दे से मोर पास अभी तीन, चार, पाँच चेला ऐसे निकल चुके हैं ट्रेनिंग करके। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तब मैं ये कहत रहे हूँ कि आप गणेशे भगवान के मूर्ति बनात हो कि अउ? मैं ह मोर गुरु जी कर ले, भगवान के देन पीलूराम साहू कर ले। हाँ, हाँ, हाँ। मोला अतेक ज्ञान दिस हाँ, हाँ। कि आज मैं हा अपन पैर में जतस्तर तक के मतलब मूर्ति के कलाकारी में मैं हा प्रशिक्षण में जा चुके हूँ और कर चुके हूँ। अच्छा। तो ये में सीमेंटेड के, हाँ, हाँ। प्लास्टिक के हाँ, हाँ। और पीतल के हाँ, हाँ। और मिट्टी, हाँ। प्लास्टर ऑफ पेरिस, अच्छा, अच्छा। एक यार मूर्ति ला मैं तैयार मतलब सब प्रकार के धातु घलो बनाथव, प्लास्टिक के घलो बनाथव, हाँ। माटी घलो, ऐसे सब प्रकार के जैसन जैसन काम आदमी मन देथे वैसन वैसन करथव। हाँ सर। तो एक चीज है, मैं अभी देखत रहे हूँ आपके गणेश भगवान की मूर्ति मन ला, हाँ। तो लगिस कि कोनो हा कृष्ण भगवान टाइप बना हो, कोनो ला शंकर भगवान टाइप बना हो, तो ऐसे का कल्पना रहिस, तो हमला मूर्ति ल देखा के बताते तो ज्यादा अच्छा रहिस। कहे के अर्थ ये हेबे सर कि मतलब लइका मन के चॉइस रथे कि मतलब भगवान हा तो हर जगह, हर जगह व्याप्त रथे, हाँ। ऐसे ही कथे। हाँ। तो ओकरे अनुसार से हम मन कलाकार मन हा मतलब कुछ कुछ कलाकारी ला ओमे निर्बंध करके, हाँ, हाँ। जैसे कि चंदा हे, हाँ। मंजूर हेबे, अब ओकर भाई के मंजूर हरे, हाँ, हाँ। तो चलो गणेश ल बैठार देथन मंजूर में, ऐसे एक बैठार देथन। हाँ, हाँ। अउ हकीकत सवारी तो ओकर मुसवा हरे, हाँ, हाँ, है ना? हाँ। पर प्रमाण यही कथे कि मतलब भगवान व्याप्त है चराचर में, कंकण में, पत्ता में, ऐसे कथे तो हम मन हा कलाकार मन उसमें दर्शा देथन सर। हाँ। तो ये मतलब लेके ये मूर्ति ला हम वहाँ चंद्रमा के आकार में ओला हाँ, हाँ। शयन करके बांसुरी के एक कृष्ण भगवान के रूप दिखा करके मतलब अच्छा, ऐसे मतलब आप कल्पना करते हो, जैसे एती, एती ये वाला मूर्ति घलो हे, ये दे, है नहीं? एला कैसे कल्पना करके बना हो? अब एला कल्पना के हेबे कि मतलब बाहुबली एक प्रकार से देखेन, है ना? हाँ, हाँ, हाँ। तो क्यों ना मुसवा ला तको भगवान ला बोहा देथन, ऐसे ही कि एक सवारी भी हो गए। अच्छा। और ये मुसवा ला तो बोहे हाबे, हाँ, हाँ। है ना? तो ओमे मतलब एमे अर्थ तको एक ठिक छुपे हेबे कि बस्तरिया आर्ट तको छुपा देहन, हाँ। और बाद में पगड़ी वगड़ी लगही, ओमे फुजरा लगही। अच्छा, अच्छा। हाँ, तो ये बस्तरिया आर्ट रीलो भी गात हेबे, तैसे टंग के बने। अच्छा। तो एक डांड ढोलक धरे हे, हाँ, हाँ। आ वो ताली बजा बजा के नाचत हे, एक कान ला धरे हाबे। हाँ, बढ़िया। अउ एती ये दे, अउ एक ठक मूर्ति हे जेमे गणेश भगवान हा हाँ, गोदी में बैठे। हाँ, अब ऐसे है सर हाँ। कि ये मूर्ति हा माँ पार्वती हरे हाँ, हाँ। और ये हा गणेश है। अच्छा, अच्छा। तो ये में एक ठिक मूर्ति ला शिवलिंग के मतलब अर्घ देवत अच्छा, अच्छा। ऐसे आकार में हमन हा सोच के कल्पना से ओला बना रहे हैं। हाँ, हाँ। हाँ, तो अब यहाँ अभी बुकिंग नहीं हुआ है। अच्छा, अच्छा। हाँ, तो बुकिंग होती तो ओकर लिए अब शिवलिंग तैयार करते हैं, तो मतलब ऐसे अर्घ देते, फूल चढ़ाते। हाँ, हाँ। गणेशो भगवान हा अपन पिता के ऊपर फूल चढ़ाते, ऐसन ढंग के मतलब रूप में बना अच्छा, है। ऐसे कल्पना करके और बना हाँ, है। जैसे एती एक ठो हवे है ना? हाँ। भैया एती दिखा। अउ एती घलो एक ठो गणेश भगवान के हवे, जेमे मस्त पगड़ी पहने हे अउ नीचे में वो डांडिया टाइप ये राजस्थानी हरे। अच्छा, अच्छा। एक ठिक में कला देखे हाबो कि मतलब थनौद के। हाँ। अब वहीं से मतलब कला ला चोरी करे महूँ हा। हाँ। और चोरी कर करके मतलब ये लइका मन ला कम से कम खुश करे बर हाँ, हाँ। ये रूप ला पहली बार निखारे हूँ। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, अउ ओती में अउ देखा हाँ, एक जगह हेबे सर के मतलब मूर्ति हा आश्चर्यचकित जनिक में बनाए हाबो मैं हा। हाँ, हाँ, हाँ। और माता खिलखिला के हाँसत हे। अच्छा। हाँ। अउ एती पढ़त घलो हवे, पढ़ा हाँ, हाँ, तो वही है बात है कि वो महाभारत लिखत है, बचपन के रूप में महाभारत लिखत है, तो बेटा के ये सब चीज ला देख के माता आश्चर्यचकित करके उंगली में मस्तक ला रख करके ज्ञान ला देवत हेबे अच्छा, कि बेटा ऐसन ढंग के लिख, ऐसे के ऐसन पढ़, ऐसे के और खिलखिला के हाँसत तको हावे माता। अच्छा। हाँ। एती एक ठक में है और हाँ, ये वाला मूर्ति, ये देखें, ये वाला, ये मूर्ति कैसे बनाया है, एकर बारे में? अब एकर बारे में का है सर, मोरो हा ये चोरी वाला ही नकल हरे। हाँ, हाँ। अब एकर बारे में तो ज्यादा विश्लेषण नहीं कर सकों हाँ, हाँ। कि साईं एक सबका मालिक है, इसी के रूप ला दिखाते तो अपन तरफ से वह गणेश भगवान अपन माता पिता ला दिखाते। काबर तीन परिक्रमा लगा के बुद्धि ला पाए रहिस हे। हाँ, हाँ। तो वही स्वरूप के अनुसार में उंगली दिखा के बताथे कि मोर पिता हा सबके मालिक एक है। एक। ये रूप ला मैं दर्शाए हवं ये मूर्ति में। ये का है ना, अभी हाँ। हमन ह त्रिभुवन भैया से जानेन कि वो मूर्ति कैसे कैसे कल्पना करके बनाथे तेला। वाकई कलाकार ह बहुत कल्पनाशील रथे अउ ओकर कल्पना के कोनो पार घलो नहीं पा सके। आज त्रिभुवन भैया हमला समय दिस हवे कि अपन मूर्ति कला ला दिखाए बर, अउ अच्छा अच्छा मूर्ति घलो बनाए हे। त संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लागिस? अगर बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू अउ शेयर जरूर करू, अउ कहीं चीज में कहीं अच्छा लगिस होही त कमेंट जरूर करू। त बहुत बहुत धन्यवाद त्रिभुवन भैया। जय श्री राम। जय श्री राम, जय गणेश भगवान की जय, लंबोदर भगवान। जय लंबोदर।